जी अस मौजूद आयु ड लग गोठ रोशन जतोई में जिते इरफान अली जतोई जारस मौजूदानिंध हाईकोर्ट कराची में जेकी जे वारसन पारा जी इरफान जतोई के वारसन पारा पिटिशन दाखिल कई वही हुई उत्त मलीर जो जो थाना है शाहलतीब टाउन उत एस ए रिपोर्ट जमा कराई है इन वाकई जो हैदराबाद पुलिस ए है। जाोरु पुलिस नौजवान इरफान जतोई के खंबे हो यूनिवर्सिटी में उनके सखर पुलिस एनकाउंटर है इबत अवे असा इतने मौजूद इरफान अली जदोई के विद साहब मौजूदा उन मौजूद अचो तो इन ालोल क्यों इन बाबति छा चवणु आहे मां बाबा असां वटि इहा रिपोर्ट आहे नंढिड़े जा हुया पेपर वियो हुते पेपर ॾियणु जाम छोड़े अॻ में बि ॿ टे साल हुनजी पढ़ाई थियल हुई त टे छोकिरा पुलिस खणी वई आहे असां मुंहिंजो पीछो कयोसीं आख़िर इहा ख़बर पई त निसार शाह हुते इंचार्ज आहे निसार शाह सां मिलियासीं हिकिड़ो चकर मूंसां ॻाल्हायईं बि फ़ोन ते नंढड़े सां मुंहिंजे बाबा तू हक कर ज़ुल्मु न कर पंहिंजे बचा नवराती शागिर्दु आहे जॾहिं जो भाउ ॿियो ज़मानो में रिश्तेदार बाबू तूं पकिड़ वञी वेरीफाय कर को हिते पाकिस्तान आहे को दुबई आहे पर हे त जुनिचो शागिर्दार तू इरसाफ़ु कर चाहे तू चवंदे त असां मिलण त मिलंदासीं बि असां पंहिंजी कोरट कईसीं उते हैदराबाद में ॾह हारे खणी आर ॿारहं ते कई अथसीं वरी हितां असांखे पुलिस वारनि ई इशारो न कूड़ो जा सचो त कराची पुलिस खणी वई आहे असां वञी किराची पंहिंजी उते कोरट कईसीं जेको निरड़ो आहे उहो मुंहिंजो भाटियो आहे पर नालो अबे जो त असांजे वाल जो जान मोहम्मद उतो इहो फिरंदे पंजवीह ॾींहं हिन वटि हुयो पंजवीह ॾींहंनि खां पोइ अॼु हिन खे जेको ॿियो जाफ़िरी गॾु अथसि परवेज़ जाफ़री उनखे पंज उणटीह ॾींहं ते अची पने आकिल में ॾेखारियो अथऊं तेरहं ॾींहं फुर उन बि असांखे ॿुधायो त असांखे पंज ॾींहं थिया इरफ़ान सम्हूं खणी आयो आहे सखर पुलिस माखी अॼु हिते मां चालान करणु आया आहिनि पने आकिल नंढड़े ॻाल्हायो अथई मां सां न ॻाल्हायो अथई

ॿिया रिश्तेदार हुते विया डॉक्टर साहिबु मिलिया चओ सुबुह चईं बजे मूंखे लही आया आहिनि सो बि लाव वारस करे खफ़न घुरायूं मुलाउ जे असांखे जल्दी कारवाई करे दफ़नाए छॾियऊं त जीअं लाश बि हिननि न मिले इरफ़ान समय जी इहा ॻाल्हि असां डॉक्टरी सर्टिफिकेट हर शइ असांखे ख़ुदा करणु हक़ु खपे हाणे पुलिस अॼु हवालु मिलियो आहे त किराची वारा जा जाम छोरियां खणी आया जाम छोरे में त सखर वारनि क़बूलदारी अञा कई झंगल में असांजी कोरट इंसाफ़ु करे ख़ुदा करणु कोरट इंसाफ़ु करे असांजी अपील इहा ई आहे इहे जेके हथु कड़ी लॻी वञे नौकिरी ते लथो वञे निसार साहबी इरफ़ान समूह गुलसन सूमरो जेको चए थो मां मुक़ाबिलो कयो आहे चालीह पुलिस वारो हिकिड़ो बि फटी नाहे हिन ना गोलियूं पंद्रहं गोलियूं मां आयूं आहिनि मां हिन मुक़ाबिलो करे मारियो आहे मारे, मारे, मारे खपे लाह कंहिंसां बि न थिए जीअं त इहो मुंहिंजो भाउ इरफ़ान यूनिवर्सिटीअ मां नव फबरवरी ते खयों वियो असां पहिरें ॾींहुं ॾह फबरवरी ते पटीशन कराईसीं कोटड़ीअ में हैदराबाद में बि कराईसीं कराची हाई कोर्ट में कराईसीं जेका अॼु असांजी तारीख़ रखियलु हुई उन ते एस एस ओ कराची ॿुधायो विया त भाउ न ना खयों आहे हैदराबाद ऐं जाम शोरे वारनि खणी सखर खे कूड़ो मुक़ाबिलो ॼाणायो वियो आहे असांजा नाग थियो आहे असां ज़ुल्म थियो आहे इन्हनि खे हथकड़ियूं लॻियूं वञनि इन्हनि खे जेल मोकिलियो वञे इन्हनि खे सज़ा ॾिनी वञे जी नौजवान इरफान जतोई के वालद ए उन भाव जहा वीचार बुदा है चवण है असो पह मुतालबो है असजे नौजवान इरफान जतोई के नाहक खून से इंसाफ करें जो एस एस पी आया मुलविस इन में अमलदार पुलिस अलकार उन सख्त का सख्त सजा दिनी वही है असगर थईम टाइम न्यूज़ रख